बीनणी, ए बीनणी। हाँ काकी सा, बोलो। ले बीनणी, ओ तेरुंदो लायो मैं, अबके कोई कोमड़ो वाटी तेरुंदा में, जो ले एक थारी ने एक था हाउजी री, ए कोमड़ो। अरे काकी सा, थे कोमड़ो वाटी जको तो बढ़िया बात है, बाकी अबे थे देखो, मारे तो देखो थागली है नी गूदड़ो भरियोड़ी है, ने पूरो रो पूरो पलंग ही गूदड़ो ने ओढ़णिया ने इनो भरियोड़ा है। मने तो थे दो, मारे हाउजी ने थे दो, तो पसे कटी कटी थागली रे एक खूणा में के कटी पलंग में ठूस्योड़ी आ पड़ी रेला, आ थोड़ी नी दीदोड़ी को काम कोनी आवेला। इन वसे थे जाओ जो गरीबों में दो एक कोमड़ो, जो वे ओढ़ी विनो रो ही रूकी, वे ठिठुरता ओढ़ी के, जे जीती वगत ओढ़ी वीती वगत थोने याद करी, ने कही के ओ वनो रो अतड़ी आशीष दई थोने, के बढ़िया मने आ साल दीदी, ब्लैंकेट दीदी, जको देखो ही रुकियो, ने मोर तो देखो घणा ही पड़िया है, बाकी बुरो मत मानजो, मैं तो यूं ही कहूँ के देणो है तो गरीबों ने दो, एड़ा मिनकों ने दो जिनों रे काम आ सके। पसे कपाटों में पड़ी रहे, ने पलंगों में पड़ी रहे, के थागले में पड़ी रहे, वे तो पसे को काम री कोनी। अरे, इत्ता सालों वो तेरुंदो अटी वटी देवता आओ रे, आस पड़ोस में अटी वटी लुगायो, अबे गरीबों ने वेर को देणो, दे रिया हैंग आप और पहला थी एटुस दे रिया ने पसे। अरे पहला ती दीदो जो दीदो, बाकी अब थे ईज बतावो, मैं अबार है नी थोने कोई चीज दऊं, थे इस्तेमाल करो कोई, हैं? बात करो, अटी वटी अपोर घर में को कमी है कोई? अपोर देखो कंघा पड़िया है, बाल्टियों पड़ी है, ब्लैंकेटों पड़ी है, कानी चीज री कमी कोनी। अबार मैं थोने लान टोकरियों दऊं, थोरे घर में टोकरियों घणी पड़ी है, भाई टोकरी थे कटे अडवाल ने राखो, पछ कोई मतलब इन वसे कनी गरीबों ने दो, किनी काम आई, कोई दो चीज राखी, कोई फलका राखी तो विनोर काम आई, ओए ओढ़णिया ओढ़ी तो विनोर नी ही राखी, हैं, बाल्टी दो तो वे बन में पानी भर ने पी, के कोई हिनोन करी तो विनोर काम आई। ओ भाभी सा, थोने की कण ठा मैं बाल्टी वाटूं, ते बाल्टी बाल्टी कणे करी हुणू रियो, लो थोरी बाल्टी ला दी मैं। लो अबे, काकी सा तो आया ही आया, थे ही आ गया बाल्टी लेने। अरे, थे तो पढ़िया लिखिया हो कोई भाभी सा, अबे, हैं, पुराना रीति रिवाज को हालो, के आगती पागती दे दो हाथणियों ने, हैं, वे देराणी जेठाणियों ने। अब देखो, मारे घरे कोई बाल्टी और कमी कोनी, थोरे घरे कमी कोनी, काकी सा रे घरे कोई कमी कोनी, हैं? बाल्टियों देणी है तो उन्होंने दो नी, जिनों कने कोनी वेवे, हैं, कोई गरीब घरों में जान दो के कटी वे मंदिर बारे बैठा रहे के वटे दो के, नी तो वटे वृद्धाश्रम में के अनाथ आश्रम में के वटे दान दो। दान वने केवीजे, आज मकर संक्रांति रो दान देणो है, कोई गिफ्ट थोड़ी देणा है, जो अटी वटी हाथणियों ने दे दो, देरोणी जेठोणियों ने दे दो, ने ए कोई दान थोड़ी वेवे। ने भाभी सा, अगर अपोर अनी आगती पागती के अपोर परिवार में के रिश्तेदारों में कोई गरीब वे तो विनोन भलो ही दो थे कि हाँ भाई वनोर घर में जरूरत लागे, अपन ठा है कि हाँ वनोर घर में आ चीज इस्तेमाल वई, तो अपोर ही पया भोंगेड़ो अपोर जीव दुख कोनी पावे। हैं, अब थे ईज बताओ, अपो स्यार पया भोंग ने कनी चीज दो रिया, तो खाली नाम कर दो के दान कर दियो। अरे आगला काम में लेणो सीजे, वे अपोने याद करे, वनोर आतड़ी आशीष देणी सीजे, हैं के वे नी वने चीज ने देख ने राजी वे जण पसे अपोने भी तो थोड़ी खुशी मिली। अब थे दो न, हाँ भाई लावो, तेरुंदो दीदो तो लावो, मैं रख दियो, वाह। ए दीदो न लावो तेरुंदो, हाँ वाह, तेरुंदो भाई, तेरुंदो रख दियो। अब यूं ईज वई, नी तो ओइस थे तेरुंदो जनन जरूरत है विनोन दो, वे किता राजी वई, थोन मुंडा माथे आशीष दई, ओ राम जी भलो करे न, बाबजी थोर बढ़िया करे न, किता ही आशीष दई। हाँ भाभी सा, बात तो आसी है। बाकी मां हऊजी न देरोणी न जेठोणी न हैंग यूं ईज देवे अटी वटी। जो पछ मन कहे के नी थू यूं ईज दे कोनी। अटी ईज देणा जो मैं अटी ईज देवा लागी। अब मैं कटे जाऊं देवा ने? पर गांव में आगती पागती में देखो किता एड़ा घर है, गरीब घर है, विनोर अटे दे दो। है, और निसला वां में जान वटे देना आ जाओ, नी तो मंदिर रे बारे आज तो हकरोत ने बेवे, वटे पा देवो। ओयो, यूं तो केवे वींदणी के ओ हकरोत रो तो अटी वटी देवीजे, देरोणी जेठोणियों ने यूं ज देवीजे के गरीबों ने कोनी देणो ने मोंगणियों ने कोनी देणो ने। मने एक बात बतावो, अटी वटी तो दे दो, बाकी थे राम धर्म को आई साल मैं थोन लान देऊ, तो थे कोई अने ओढ़ो कोई? बताओ, ओढ़ो पड़ी रही थोर घरे, तो पसे आईज तो बात है। अणु कहूँ के नी मोंगणियों ने कोई ने गरीबों ने देवणा, वही जरूरत तो लागी विनोर, विनोर काम आई। केवे के गरीबों ने नी देणा, मोंगणियों ने नी देणा, तो वे तो रुपया नी देणा के कोई ठा वे कट गलत इस्तेमाल करी। अपो तो सीज दो रिया, अब आ दो जको सा ओढ़ी, बाल्टी दो तो उनमें पानी भरी ने हिनोन करी, पीवी ने विनो काम आई। कोई व्यो बीनणी? अरे सासू जी देखो न, तेरुंदो देवा ने आया, जणु कहती मैं। लो, थे ही तेरुंदो अटी वटी दो के, मैं तो मारे दे ने आ गया। अनी मो तो अनाथ आश्रम में गया था। मारे दोई अनी देराणी जेठाणिया ने मारे दोई वीनणियों रा ने मारा जको टिप्पण वोटिया हैंग, जको हैंग टाबरों ने एक जेड़ा टिप्पण दीदा, जो स्कूल जाए जे टिप्पण लेन जाए। अने थोड़ा घणा आखती पाखती वाला ने दीदा, विनो रे वे नी अपो रे गोमो जी ने, वे पैको जी ने, वे फूंफा जी ने, विनो रे नी, विनो रे थोड़ी स्थिति नीसी है के, थोड़ा, कोई के जण वास्ते विनो टाबरों ने दीदा। दो विनो टाबर हता ने तीन वनो रे ने एक, हाँ, एक वनो रे तो जो वे छह हात वाटी दीदा मैं। मैं क्यो अपो रे गांव में कनी गरीबों रे काम आवे तो बढ़िया है नी। तो जणे मैं तो नी, मारे ये अनाथ आश्रम में तो मने कोई लेगे कोनी। मैं तो अपो रे गांव में एड़ा एड़ा घर देख लूं ने विनो ने दे दूं। ले भाई, मारे तो पांच ही री लारे, बाकी तो मैं तो अटी वटी दे दी, मारे देरोणी ने, जेठोणी रे ने, मारे तो हैंग काकी हाउजी रे ने, बीजी ने का दे दी मैं तो। वा, ए पांच री जको ए तो बटे जान दे दो जिनों ने जरूरत लागी। थोने दियो ने, मैं तो मारे जेठोणी ने देवा ने गी जको तो नी मुंडो इस मलडियो ने बाल्टी हाँ यूं नोक दी। ने कोई के, एड़ी को बाल्टी देने देवो ने, थोड़ी तो हुली दीदी वेती ने। यूं नी करनो सीजे, जने हरदा वे के जेड़ो देवे, दान पुण्य अपो रे हरदा रे अनुसार देवीजे। घणा अमीर वे तो घणी क्वालिटी वाली सोखी चीज देवे, नी तो अपो जेड़ा तो अपो देवीजे जेड़ी देवो। यूं मुंडा नी मलना, जणु मैं कहूँ गरीबों ने देणी, जको वे के राजी वे ने लेवे, नी तो मुंडा मलडे, को मतलब? थे अबे मने कियो के जण मने समझ में आयो। मैं मारी नणंद रे फोन कीधो तो, जो मैं कियो के बाई जी थारे ब्लैंकेट पे राखूं, फोटो भेजियो। जो मारी नणंद कियो के भाभी है नी गरीबों में दे दीजो। जको मने लागो के वनों ने पसंद नी आयो, जो मने तो री आई गी। मैं तुम्हारो फोन नी रख दियो। बाकी अबे ठा पड़ियो के मारी नणंद तो हुला वास्ते इस कियो। सही है, पड़ी रेवे को मतलब घर में, गरीबों ने दो तो विनो रे काम आई। तो ऐसी तो बात है, पहल के मारी भाभी और मने दीदी, जको फस मैं क्यो अबार कहूँ, तो भाभी ने री आई जाई, जको मैं मार लान है थागली माथे रखी, एड़ी रे एड़ी कोमल दीदोड़ी हती। वा तो अबे अपो रे तो थोने दियो ने, अबे देखो, अपो तो एड़ी ओडो कोनी, भले, अपो मोटी बात नी है कि हाँ, घणा अमीर हो ने एड़ी घमंड कोनी करो, बाकी अबे एक कोमलो अपो थोड़ी ओडो, अपो रे तो थोड़ी वे हाई फाई, अबे देखो, अबे टाबरिया एड़ी ला ला ने दीदी हाई फाई वे ही ओडो। मारे 1500-1600 रुपया तो मारे एक ब्लैंकेट है, मारे तो वही हले आवे ने वही ओडू, मने तो वही वारो हुआवे। जो फस मारी भाभी दीदी तो अब मैं तो मारे कोनी ओडी, रख दी, मनु मारे कोई ओडनी हले नी आवे भाई, मने तो नी हुआवे। बाकी अब को कर सको, मुंडा माथे को तो कटी गए नी, री आई जाए के ये देखो मोरे तेरुंदो दीदोड़ो लेवे कोनी। सासू जी, इनमें री आवा री को बात है, थे वनों ने हवल हमजाए वे तो वे ही हमजता, वे ही गरीबों में देवता। हाँ बीनणी, वा जब वीडियो देखण वाला ने पण हमजा थोड़ा। थाने ध्यान है, थे मो अटी वटी कोई तेरुंदा री चीजो देवो, तो अपो रे घरे अडवाळियों री पड़ी रेवे, कोई इस्तेमाल करो कोनी, तो पछे एड़ा मिनकों ने देवो नी जिनों रे घर में काम आवे, इस्तेमाल भी वेवे। पर अटी वटी अडवाल ने वे रखे, ने वे लेवते ही मुंडा मरोड़े, तो पछे कोई मतलब है? अन वैसे मकर संक्रांति रो तो दान केवीजे ने दान तो उनों ने देवे जने जरूरत वेवे, गरीबों ने दान देवीजे। अटी वटी दीदो काम कोनी आवे ने एड़े अटी वटी देणा वे तो वे बर्थडे ने गिफ्ट पा देजो। देरोणी जेठोणी में तो हेत वे तो। हाँ। ला बीनणी, अब मैं तो जाऊँ, जरूरतमंदों ने देना आऊँ। हाँ काकी सा, हालो, मैं ही थोरे हाथे हालूं, मारी चार पांच वसी जो देने पी आऊँ। हे मकर संक्रांति रो तेरुंदो जरूरतमंदों ने देजो ने वीडियो पसंद आयो है तो वीडियो ने जरूर लाइक करजो, आगे ती आगे शेयर करनो तो बिल्कुल मत भूलजो।